तू तो बड़ी अंतर्यामी, तन्ने क्यूकर बेरा लाग गया मन्ने भूख लाग गई? न्यू ताने मत ना मारो, मन्ने बेरा है आज मैं रोटी लेट लेके आई हूँ, भूख तो लाग रही होगी। फिर घरां कोनी देख्या तन्ने टेम, जब ना लगाया इतना दिमाग। के करती श्याणा, घर ने एकली ने काम ए इतने हो जा है। एकली क्यों है? घर ने माँ रही अर संदीप आली बोड़िया रही, वे के करे है? माँ तो आज सवेरे की भंडारे में जा रही है, आज गांव वाले मंदिर में भंडारा है ना। अच्छा, माँ का तो मन्ने बेरा ए है, भंडारे सत्संग तो छोड़ती ही कोन्या। कोई ना, अपना टेम पे बहुत कमा लिया माँ ने, इब तो उसके राम का नाम लेण के ही दिन है। संदीप आली बोड़िया के काम करे है फिर? उसने आई ने एक महीना हो लिया, उसने काम कोनी संभाल्या के इब्बे? काम तो करे ही है वा, पर उस पे थोड़ा कम काम बने है। और आज तो तड़के का उसका सर में दर्द होण लाग रहा है, तो ज्यां मारी मैंने उससे कह्या भी कोना। फिर तो अकेली बीड़ा ठा रही है सारे काम का। हाँ, और के करूँ? ठीक सै फिर, ये बातां तै पेट भरेगी किमे रोटी भी देगी? किसी बात करो जी, रोटी आपके खातर ही तो लेके आई हूँ। चलो खा लो। चल तो फिर। ले ये और खा। वाह माँ जी, स्वाद आ गया कत्ती। भंडारे का प्रसाद खाण का तो मजा ही न्यारा होवे है। मेरा जोर चाले ना तो मैं घर ने कदे भी रोटी ना बनाऊं, सारी हाण भंडारे में ही खाऊं। हे बेटी, इतना दहेज ल्या के तन्ने म्हारी मौज कर दी। अर इब जब ती मैं इस घर में हूँ ना, तेरी मौज में कोई कमी ना आण दूँ। माँ, तेरे ही करके तो मैंने सिर का दर्द का बहाना कर लिया, ना तो आधा काम करना पड़े। फिर पूनम ने आज सारा काम एकली ने ही करया है के? हाँ माँ, आपके जांदे ही मन्ने तो खाट पकड़ ली थी, कह दी थी उसते, मेरा तो सिर दुखे सै, मेरे बस की बात ना है काम करना। फिर मन्ने ना बेरा कब उसने रोटी बनाई, कब सब्जी बनाई, कब रोटी लेके वा खेत में गई। ठीक है बेटी, तू अपना ध्यान राख्या कर, तेरे पे बने जितना कर लिया कर, बाकी वा आप कर लेगी। अर माँ जी, मन्ने तो कदे मेरे बाप के घरां ए काम ना करया, अर ना मेरे पे किसे ने करवाया, तो मन्ने तो आदत ही कोन्या काम करण की। ए तू धन ए इतना ल्या रही है, कोई तेरे काम ने ना देखे, थोड़ा बहुत कम भी करेगी तो भी चालेगा, कोई कुछ ना कहे। अर माँ जी, वा तो घणा तो घणा दो चार क्लास पढ़ रही होगी, मन्ने तो बीटेक कर राखी सै, उसते फालतू पढ़ रही हूँ, तो पढ़ाई का तो अपने न्यारी कदर होनी चाहिए ना। और के बेटी, पढ़ी लिखी बहू भी सबके नसीब में ना होती। इब तू संदीप ने ही देख ले, बढ़िया पढ़्या लिख्या तो नौकरी लाग गया, अर तेरे जिसी पढ़ी लिखी बहू आगी। अर एक तू जनक ने देख ले, कदे स्कूल में नी बड़्या तो पूनम जिसी बहू मिली। ठीक सै माँ, छोड़ै ना इन बातां ने। बाकी हलवा पूरी खा के स्वाद आ गया। मैं तो थोड़ी देर आराम करूँगी, आप भी आराम कर ल्यो। ठीक सै बेटी। ताऊ राम राम। अरे राम राम। जोगी बेटा, ड्यूटी पे नहीं गया तू? ना ताऊ, आज मेरे बाबू ने दवाई दवा के ले आया हूँ। अच्छा, के बात है, आराम आया नहीं है? आराम तो है ताऊ, पर दो एक महीना और चालेंगी दवाई। कोई बात ना, हो जाएगा ठीक बेटा, चिंता ना करे। हाँ, ठीक तो होएगा ताऊ। हाँ, और मैं आऊँगा, घर कान्या मारूंगा चक्कर। ठीक सै ताऊ, आ जाइए। तो न्यू बता बेटा, आजकल ड्यूटी कित चल रही है? ताऊ, इब्बे तो रेवाड़ी में है ड्यूटी, पर अगले महीने गुड़गांव में हो जाएगी। पर बेटा, उड़े तो तू बहुत दूर हो जाएगा, रोज की रोज घरां क्यूकर आया जाएगा? ताऊ, गुड़गांव तै तो ना आया जा रोज की रोज, उड़े एक कमरा लूंगा, हफ्ते में आया जाया करूंगा। हाँ भाई, तेरे ऊपर तेरे घर की जिम्मेदारी सै, और वो भी तेरे बाबू का तू एकला है, तो तन्ने तो रोज की रोज आना जाना चाहिए ना। हाँ ताऊ, काम तो सारे ही करने पड़ेंगे, के करूँ? बस नू है, थोड़ी सी भागदौड़ फालतू करनी पड़ेगी, कर लूँगा। चलो ठीक सै बेटा, कोई ना, अपने बाबू का ध्यान रखिए। ठीक है ताऊ। स्याणी, टाइम भी देख ले, तन्ने घरां कोनी जाणा के? कोई ना, चली जाऊंगी थोड़ी देर में, या लाइन और बदलवा दूँ सूं। अरे, मेरा काम तो सांझ तक खत्म ना होगा, तो कद लग लगी रहेगी? जितनी देर मेरे पे बनेगा, उतना तो करवा ही सकूँ हूँ। तू नू कर, घर आ जा, घर आ जाके तेरे डांगर भी संभालने हैं, फिर लेट हो जाएगी। और फिर माँ ने तू जाणै ए है, छो होगी तन्ने। ठीक सै, चली जाऊंगी, पर पहले आपने चा बना के प्या दूँ। अरे ओ पागल, दूध धरया है ना? हाँ, धरया है दूध तो। फिर थोड़ी देर में मैं आप बना के पी लूंगा। तू जा घरां, घरां जाके घर का काम संभाल। ठीक सै, जाऊँ हूँ, टेम तै बना के पी लियो चा। ठीक सै, तू मेरी चिंता ना करे। ठीक सै, तो ये बर्तन तो ले जाऊँ हूँ मैं, नहीं सांझ नै एड़े भूल जाओगे आप। ले आ जाइए उनने, और नू करिए, दो रोटी छोड़ जाइए, चाय गेल्या खा लूंगा मैं। ठीक सै, तो खा लियो। ठीक सै, तू जा इब तावळ ही, लेट ना करे। स्याणी, आगी के तू? मन्ने तो आई नै 2 घंटे हो लिए, मैं तो जब की आड़े आराम करूँ थी। फेर चा की को घूंट घाट बणाई के? वा बडली बहू तो जा री जनक की रोटी लेके खेत में, फेर चा कुण बणावे? क्यां तै? वा चा बणावेगी, इस घर में जब चा बणेगी, हैं? कोई बात होई या? फेर या बात तो उसने सोचणी चाहिए अक टाइम तै घरां चालूं, घरां भी सौ काम होवे हैं। सारा काम उस बहू के जिम्मे है के? तू भी सै इस घर में, वा छोटली बहू भी सै। के करया करो सारा दिन तम घर में? मैं सारी उम्र काम ए करे जाऊंगी के? मैं तो तड़के की सत्संग में जा री थी, हार गी थी, तो थोड़ी देर आराम भी ना करूं के? के बेरा, मैं तो सारा दिन काम के पाछे उस बडली बहू नै भाजती देखी जा सूं। हाँ, बस एक वा ए है कमाऊ घर में, जब वा ना थी तो कौन कमाया करता? फेर उस छोटली बहू नै कह दे, वा चा तो बणाए सकै सै। उसकी भी तबीयत ठीक कोनी आज, भला मैं उसने क्यूकर कह दूं? इब तू मन्ने साफ साफ बता दे, चा की को घूंट मन्ने मिलेगी कि ना मिलेगी? थोड़ी देर रुक जा, मिल जाएगी। चा बिना कोन्या सांस टूटे तेरे। तू तो चाहवे सै कद मेरी सांसां की डोरी टूटे अर तू आजाद हो जा, है ना? अरे एक बात बता दूं तन्ने, मेरे किमे हो गया ना, अर तो इस घर में मेरे तै न्यारा तन्ने कोए संभालणिया भी नहीं सै। डट जा बुड्ढे, मैं कदे ना जोड़े छुटवा के भाजी तेरे पे। भाई, तेरी गेल्या बकवास करण का मेरा तो ब्योंत सै नहीं। मैं एक काम करूँ, बाहर जाके बैठूँ हूँ, चा बण जा अर तो उड़े ले आइए। हाँ जा, तेरी चा उड़े आ जाएगी। हे बेटी तमन्ना। हाँ माँ। ए बेटी, तेरा सुसरा आ रहा है, अपणे जोगी चा बणा ले उठ के। माँ, उस पूनम तै ही कह दो ना, वा ही बणा देगी। ए, वा खेत में तै आई कड़े है इब तक? माँ, वा इब तक ना आई है। देखिए, 3 से ऊपर का टेम हो रहा है। उसकी तो आच्छी शर्म भाज रही है। आज उसने काम तै पैंडा छुटाण का मौका के मिल गया, वा तो आच्छा फायदा ठा रही है। कोई ना बेटी, आण दे उसने, मैं बताऊंगी काम तै टलण का मौका के होया करे। जा बणा ले चा। ठीक है माँ, बणाऊंगी। माँ, ले चा बणा दी। एक कप तेरा अर एक बाबू का। दे आऊँ हूँ बुड्ढे ने, चा की बाट में बैठ्या है। माँ, चा बणा ली थमने? मेरे नू थी, कदे नू ही बैठे हो बिना चा के। तमन्ना, पकड़िए ये कप, इसने तो मैं बणाऊंगी घणी स्याणी। उरै आ तू कामचोर, मैं बताऊंगी तन्ने। माँ, मारे क्यों है? के कर दिया मन्ने? तेरा बस चाले ना, तू हमने भूखे मार दे। वो तो शुक्र है मैं बैठी हूँ इस घर में, ना तू बेरा ना के कर दे। माँ, मेरी के गलती है? इब भी गलती ना दिख रही तन्ने तेरी, हैं? माँ, सवेरे सारे घर का काम मैं एकली करके गई थी, अर उड़े खेत में एकली करके आई, अर आड़े घर आते ही या सलूक। मैं बहू हूँ कि इस घर की नौकरानी? ए कामचोर, टेम देखिए के हो रहा है, यो तेरा खेत में तै आण का टेम सै? जब तन्ने नू बेरा 2:30 बजे सबने चा चाहिए, तो पहले आ जाणा चाहिए ना। तो के हो गया, थोड़ी सी लेट होगी तो? तू तो घर आई थी, माँ बाबू खातर चा तू बणा देती। ईब किसने बणाई सै? ईब भी मन्ने ही बणाई सै या। ए बेटी, के हो गया? क्यां तै सासू बहू आपस में रोळा करण लाग रही सो? या देख ले बन्नो, ईब आई है खेत में तै, यो कोई टाइम सै? तो फिर के हो गया, ईब आई सै तो? तम दोनों भी तो सो इस घर में, टाइम पे तम चा का घूंट दे नहीं सकते। सारा का सारा काम इसे के जिम्मे सै के इस घर का? बाबू, आपने ना बेरा, या कामचोर सै, बांदर की ज्यूं उछल कूद तो घणी करती दिखेगी, पर काम का भोरा ना करे। बेटी डट जा, मैं भी इसे घर में रहूं हूँ, बाळक कोन्या मैं। मैं आच्छी तरियां जाणू सूं कौण तो कितना काम करे सै अर कौण कितना काम नहीं करता। ये मेरी बात कान खोल के सुण लो, तम दोनों सासू बहुआं ने कती जरूरत नहीं सै इस बहू के पाछे पड़न की। जा बेटी, चा बणा ले जा। हाँ, इसके भरोसे थोड़ी हैं हम। या देख, चा तो बणा ए ली हमने। बता, कौण पीवेगा इस पाणी पांगली चा ने? सीळी या होई पड़ी है। बेटी, जा तू बणा दे चा, इसने तम पी ल्यो। हाँ बुड्ढे, इब तन्ने चा भी इसके हाथ की चाहिए। देखूंगी कितने दिन प्यावेगी या। माँ, ले अपनी भी गरम कर ले उसको। बात सुन ले, इब मैं आड़े हूँ, जै कोई सी भी फालतू बोली है ना, तो खैर नहीं थारी। हाँ, तू कर ले इसकी चौकीदारी, आया बड़ा। भाई, बेरा ना के होगा इस घर का। जब तै या चोरली बहू नहीं आ ली थी ना, यो घर ठीक चाल रहा था। जब तै ये तीनों कट्ठी हुई है, जब तै रोज इस घर में टेंशन रहे है, काम के नाम पे इनके माथ्यां में त्योड़ी पड़ी रहे है। या तो वाए बात होगी, तीन तगाड़ा अर काम बिगाड़ा। तेरे के हो गया? किसा मुंह बना रही है? किसा ही ना। शकल तो तेरी किमी और बता रही है, मुंह तै कुछ और बोल रही है। रे मखा किमी बात भी होगी, बात तो बता। कुछ ना, या पूनम मेरा रोज मूड खराब कर दे है। के कह दिया भाभी ने? या मन्ने देख के जले जा है, अर इसके नू चिड़ माच रही है। इसते फालतू वैल्यू क्यूकर है मेरी घर में? अर मेरा ल्यायोड़ा दहेज भी खटक रहा है इसके। अर तू साफ साफ क्यों ना बता रही, किस बात पर मुंह बनाए बैठी है? आज वा खेत में गई थी तेरे भाई की रोटी लेके, अर महाराणी 3 बजे पाछा आई, तो उस टेम की चाह मन्ने बनानी पड़ी, अर मेरे सिर में दर्द था। तो के हो गया, एक टेम की चाह बना ली तो? मेरी बात सुनो, उसकी घणी साइड लेने की जरूरत ना है। आपकी लुगाई मैं हूँ, तो आपने हमेशा मेरी साइड लेनी है, चाहे मैं सही बोलो और चाहे मैं गलत बोलो, ना तो फिर देख लिए, अच्छा नहीं होगा तेरे खातर। धमकी देवे है? जो तन्ने समझना है समझ, पर जब मेरी गैल्या ठीक ठाक रहना है ना, तो जो मैं कहूंगी वो ये करना पड़ेगा। ठीक सै, समझ गया मैं। इतना सारा धन ल्या के भी जब काम में बिरान होना है, तो के फायदा इतना धन ल्याण का, और के फायदा इतनी पढ़ी लिखी होण का? देख, मैं ऑफिस तै आया हूँ, थोड़ी देर मन्ने दिमाग शांत कर लेने दे, फिर बात करांगे। ठीक सै, तन्ने जितना टाइम लेना है ले ले, पर या बात मेरे कत्ती बर्दाश्त नहीं होवेगी कि उस पूनम की वजह तै मन्ने सुननी पड़े। ठीक सै। जनक बेटा, आ गया खेत में तै? हाँ बाबू, आ लिया। बैठ, आ जा मेरे धोरै 2 मिनट। बेटा, तेरे तै किमे बात करनी है। हाँ बोल बाबू, के बात सै? बेटा, तू तो जाणे है, बड़ली बहू के गेल्या तेरी माँ अर या छोटली बहू 24 घंटे खींचातानी राखे हैं। के बात होगी बाबू? बेटा, या बड़ली बहू आज थोड़ी ही खेत में तै लेट के होगी। इन दोनों पे एक चाह की घूंट कोन्या बनी, और इस बात के ऊपर ये दोनों इस बहू के गेल्या जूत बजा के खड़ी होगी। बाबू, मेरे तो समझ में ना आती, मैं खेत का काम संभालूं कि इनका रोळा ने संभालूं? बेटा, या सारी गलती तेरी माँ की है, वा पाड़ तवाड़े राखे है। दोनों बहू उसने एक बराबर होनी चाहिए, पर लेकिन वा एक हांडी में दो पेट बना के राखे है। बाबू, या बात तो मेरी माँ ने सोचनी चाहिए, के गलत सै के सही। ये मैं उन्हें समझाता अच्छा लगूंगा के? बेटा, संभाल ले, बचा ले अपने घरबासे ने। या बहू समझदार सै, शुक्र सै, जै या भी इनके सी होती ना, तो इस घर का कदे का भट्ठा बैठ लेता। कोई बात ना बाबू, तू चिंता छोड़, मैं माँ गैल्या बात कर लूंगा और पूनम गैल्या भी। हाँ, ठीक सै बेटा, जा तू भी भीतर, हार गया होगा, चाह पानी पी ले, जा। ठीक सै बाबू। हे भगवान, बचाइए मेरे घर बार ने, शांति बनाए राखिए। स्याणी, के करे? किमे ना, बस घर का ही काम करूँ थी। किमे बात हो गई थी घरां? बाबू बतावै था मन्ने। हाँ, माँ और तमन्ना आज घर आते ही मेरे सिर पे चढ़ गए। क्यों, ऐसा क्या कर दिया तन्ने? माँ, के बात होगी थी आज? तमन्ना ने थम तंग क्यों कर रहे हो? रे ओ जोरू के गुलाम, तेरी बन्नो ने कोई तंग ना करता, उसके लक्षण ठीक कोन्या, काम तै एक कोस दूर भाजै सै वा। तू क्यों फालतू बोल रहा है बीच में? कुछ ना है संदीप, तेरे बाबू की मतना सुणे। इसने तो मेरे में अर तमन्ना में ए खोट दिखे है। उस बडली ने तो सती सावित्री माने है। जो जिसा सै ना, उसा ए कह्या जागा। अर मन्ने बेरा है, उस छोटली बहू के दहेज ने पिंघला राखी सै तू। जै तै तू सदा उसकी मेर में रहे है। मैं छोटी की मेर ल्यूं हूँ, तो तू बड्डी की मेर ले है। मन्ने कहूँ मखा मान जा तू, मतना इस घर का कलेश खाना मचावे। ऊं तै तू चौधर की भूखी, गेल तू किसे ने लेके चालती कोन्या। चौधरी माणस सबने गेल लेके चाल्या करे, आच्छे बुरे ने देख के फैसला करया करे। अर तू के देखे सै, कौण सी घणा धन ल्याई सै अर कौण सी ना? माँ, बाबू, बात इसी है, जब ड्यूटी करके आऊँ सारा दिन तो ओड़ै दिमाग खराब रहै, अर फेर घर आते ही मन्नै अड़ै की खबर सुणन नै मिल जाए है। यो सब मेरे पै बर्दाश्त ना होवै। मन्नै नहीं बेरा कौण के कहवै है, कौण ठीक अर कौण गलत। घर आके मेरा दिमाग खराब ना होणा चाहिए बस। तो समझा अपणी बन्नो नै, वा इस घर नै अपणा घर समझ के चाले, अपणी जिम्मेदारियां नै समझे। आड़ै उसका कोई नौकर कोन्या सै, जो 24 घंटे उसके आगे पाछे डोलेगा। बाबू, मैं किसकी सुणूं? थारी भी सुणूं अर उसकी भी। मैं तो कांध और खोद के बीच में आ गया। क्यों भाई, तू क्यों कांध और खोद के बीच में आ गया? तू कोई बाळक थोड़े है। तू तेरी घरआळी नै भी जाणे है अर तेरी भाभी नै भी। तन्नै हिसाब किताब देखणा चाहिए, कौण गलत सै अर कौण ठीक है। जनक बेटा, तू तेरी बन्नो की घणी साइड मतना ले, वा भी घाट ना है, काम तै बचती हांडे जा सै। माँ, वा कितै ना काम तै बचती, तू उसनै निंदा में ठा दे तो भी कोनी नाटै, पर तेरै बेरा ना के हो रह्या है, तू दो बात करण लाग गई दोनुआं में। जै तू चाहवै ना तो इस घर का कलेश नै तू जड़ तै मेट सकै है। देख्या, कितनी कामल अर कितनी बढ़िया बात कही है मेरे बेटे नै। तमनै तो सारी कमी मेरे में ही दिखे है। जब ये बन्नो ना थी, जब भी तो मैं चलाया करती इस घर नै, जब तक किसे नै कमी ना दिखी। जो भी हो, मैं तमन्ना नै दुखी नहीं देख सकता। इब थम देखो के करणा है। तो मैं तेरी भाभी नै दुखी क्यूकर देख ल्यूं? थारे दुख का कारण भी थम ए हो, कोई दूसरा ना है। खुद में सुधार कर ल्यो, दुख आपै दूर हो जांगे। ओ भाई, देख, तू बड़ा है, ठीक है, पर नू याद राख, मैं तेरे तै घणा पढ़्या लिख्या हूँ। घणा पढ़्या लिखा होगा तो घणा समझदार होगा के? जै इतना ए समझदार होता ना, तो अपणी लुगाई नै समझाता, आड़ै ना आता। उसकी भी जिम्मेदारी बणै इस घर में। बेटा संदीप, जनक ठीक कह है, अपणी अपणी लुगाइयां नै समझा के राखो, थारी माँ तो आप समझ जाएगी। ठीक है बाबू। अरे माँ देख, पूनम नै कै सालां तै इस घर का काम अकेली करण लाग रही है। थम दो तै तीन होगी, पर उसनै काम का सुख कोनी होया। बाकी तेरी मर्जी। उस छोटी बहू नै कह दिए, बड़ी के बराबर का काम कर लिया करेगी, उसके आधा भी काम कोन्या करती वा। तू न्यू कर, अपणा रोटी पाणी खा, हुक्का पी अर ताश खेल, बाकी मैं आप देख ल्यूंगी। जब तै या चौधर की ताळी तेरै हाथ लागी सै ना, जब तै ये कलेश होणे चालू होए हैं घर में। ना पहले भी तो सुख शांति रह्या करती, इस बडली बहू गेल्या तू आराम तै रह्या करती, पर जब तै या छोटली आई है, तेरै बेरा ना के हो गया? मेरे कुछ ना होया। कुछ कोन्या होया। जनक, भाई जनक। देवर, तेरा भाई तो खेत में जा रहा है। अच्छा। कोई काम था के देवर? हाँ, काम तो था है भाभी। ताई भी कोन्या के घरां? ना, तेरी ताई भी कोन्या। कोई काम है तो मेरे तै बता दो, जे मेरे बस की होगा तो मैं कर दूंगी। यो भी तीसरे दिन म्हारे घर आया रहवै है, और किमे काम कोन्या के इसनै? और आवै भी जब ए है, जब हम दोनों लुगाई घर नै रहवां। मन्नै तो किमे न किमे गड़बड़ लागै है योगी में। भाभी, तू तो जाणै है तेरी देवराणी जापे में है, किमे घी सै तो दे देते। देवर, घी तो सै, पर घी की हाँ ना तो तेरी ताई ही करेगी। जब तो मैं ताई नै पूछूं था। कितना चाहिए था? कम तै कम 5 किलो तो हो भाभी। घी तो भतेरा है योगी, पर तेरी ताई गेल्या बात कर लिए एक बार। ठीक सै भाभी, फेर चालूं मैं। देवर बैठ जा, चा बणा दूं तेरे खातर। ना, बस घरां पी के थारे कानी आया ए था मैं। ठीक सै देवर, वा तेरी मर्जी है। हाँ पूनम, तू चाह की स्टॉल खोल के बैठी है के आड़ै? क्यों? अर नू क्यूकर बोली तू? मन्नै इसा के कर दिया? और के, बहू के इसे नै चाह प्याती हांडै है। घर आयोड़े माणस तै चाह पाणी की पूछ लिया करै, संस्कार दिखै है इसमें। घणी संस्कारी मत ना बणै तू, यो योगी मन्नै किमे ठीक ना लागता। तमन्ना, तू बावली होली लागै, योगी बहुत बढ़िया माणस सै। पिछले 4 सालां तै जाणू हूँ मैं इसनै, हर सुख दुख में आगे खड़्या पावै सै। तो नू देख, यो जब भी अपणा घरां आया है, यो उस्से टेम आया है जब आपां दोनों होवां। तन्नै इसकी सोच में खोट कोनी लागता किमे? ए, तेरा दिमाग कड़े तक जा लिया? मैं तो इसनै उस टेम तै जाणू हूँ जब इसका ब्याह भी ना होया था। यो तो अपणे घी पूछण आया था, इसकी बहू कै छोरा हो रह्या है। फेर भी मन्नै तो घणा अच्छा कोनी लागता यो। अर तू मेरी बात मानै तो तू भी घणा मेल मिलाप ना राखै इसकी गैल। तू भी हद कर रही है बेबे, यो तेरे जेठ का खास दोस्त है, दोनों कट्ठे पढ़े ओड़े हैं साथ में। जेठ जी भी पढ़े ओड़े हैं के? या कदे कोनी सुधरे। कदे मेरे कपड़्यां पे बोलेगी, कदे शकल पे, कदे रंग रूप पे, कदे मेरी पढ़ाई पे। अर आज, आज या जेठ की इज्जत करना भी भूल गई। बेटा जनक, गेहूं खातर पाणी देणा शुरू करेगा खेतां में? बाबू, अगले हफ्ते तै शुरू कर दूंगा। न्यू करिए, ईब के संदीप ने भी अपनी गेल्यां ला लिए काम में, उसने भी थोड़ा बहुत खेती का हिसाब किताब आ जागा। बाबू, रहण दे ना, उसने के खेती करनी है। बेटा, कदे आठ पड़ी में काम करया होड़ आगे भी काम आ जाया करे। बाबू, नू है, वो अपने ठीक नौकरी लाग रहा है, हम तो माटी में माटी हो रहे सां, उसने भी क्यों दुखी करां? बेटा जनक, मैं उसकी नौकरी छुड़वाण की बात कोन्या करता। न्यू था, उसकी एक आधी छुट्टी भी हो जा सै हफ्ते में, उसकी छुट्टी काम में आ जाएगी अर तेरी मदद हो जाएगी। कोई ना बाबू, तू चिंता ना करे, खेत क्यार का काम मैं अकेला ही संभाल लूंगा। चाल ठीक सै बेटा, तेरी मर्जी, जुकर तन्नै ठीक लागे न्यू कर लिए। ठीक सै बाबू। ताई री। हाँ रे योगी। कड़े जाए? रे वा रलदू की बहू नी मर रही है, उनको गोड्डा मोड़ के आई हूँ बेटा। अच्छा। तू बता, तेरा बाबू ठीक सै? हाँ ताई, आराम सै पहले तै। चलो बढ़िया है बेटा। बालक अर बहू भी ठीक होंगे? हाँ, वे भी ठीक है। तन्ने भी बेटा एकले न घणे दिहाड़े हो रहे हैं। के करां ताई? बता, बाबू बीमार, माँ सै कोना, अर बहू जापे में, एकला क्यूकर संभाल रहा है बेटा? ताई, सब संभालना पड़े है, के करूं? अच्छा ताई, एक काम था तेरे ते। हाँ, बता बेटा। वो 5 एक किलो घी मिल जाएगा के ताई? हाँ, घी तो सै बेटा, ले जी तेरा जी करे जब। मैं आज घरां गया था, वो मेरी बड़ली भाभी मिली थी, वा तो नू बोली तेरी ताई ही बतावेगी घी के बारे में तो। और उसने गधी का बेरा है, वा म्हारे किसे काम की कोन्या। न्यू क्यूकर बोली ताई? भाभी तो बहुत बढ़िया है, बोलण चालण के मामले में भी और काम करण के मामले में भी। रे, तन्ने ना बेरा बेटा, ले जिए तू घी तेरा जी करे जब। ठीक सै ताई, कल आऊंगा फिर मैं। ले, थारे बारणा आए रही हूँ, तो ले तेरे बाबू ने और फेट ल्यूं। ठीक सै ताई, तू बाबू ते फेट लिए, मैं इतने तेरे खातर दो घूंट चाय की बना दूंगा। ठीक सै बेटा, चल। तू मन्ने पागल हो रही है के? छोड़ मेरे बाल। तू नू बता, तेरी हिम्मत कुकर होगी मेरी वॉशिंग मशीन में तेरे गंदे कपड़े धोण की, है? तो और के बनेगा इसका? या कपड़े धोण खातर ही तो सै। जे कपड़े धोण का इतना ही शौक सै वॉशिंग मशीन में, तो अपने बाप ने कह, उस पे मंगवा, या मेरी ल्यायोड़ी है, मेरे बाप की कमाई की आ रही है, इसमें मैं चाहूंगी उस्से के कपड़े धोएंगे। अच्छा ठीक सै, बाल तो छोड़, कोनी धोऊं इसमें अपने कपड़े। तू पहले भी तो हाथ तै कपड़े धोया करती, आज मशीन का कुकर हाथ लगा दिया? आज मेरी थोड़ी तबीयत खराब थी, मैंने सोची इसमें थोड़ी तावली धुल जांगे, जा करके मशीन में गेर दिए मैंने। तू नू कर, इब्बे इस मशीन में तै तेरे कपड़े बाहर निकाल, नहीं इब तो बाल पकड़े हैं, बाद में पाड़ के हाथ में दे दूंगी। तेरे तो छोटा बड्डा की माड़ी सी भी शर्म कोन्या। घर का ने थोड़ी पढ़ा लिखा कह दी, तू तो माणस ने माणस भी ना समझती। तेरे ते कह्या है वो कर, ये कपड़े काढ़ ले मशीन में ते, ना तो गली में फेंक आऊंगी। क्यों फेंक आवेगी? ये तेरे घर तै कोनी आ रहे, ये मेरे बाप की कमाई के आ रहे हैं, समझी? पैर के 150-150 के सूट और दिखावा न्यू है मेरा बाप अंबानी है। तो फेर के हो गया? किसी का ठाडा ब्योंत हो जा और किसी का माड़ा। तू अपने ब्योंत के हिसाब तै पहरे है और मैं अपने ब्योंत के हिसाब तै। हाँ, तो जब तेरी औकात ही कोनी मेरे सामने, तो सींग फंसाने जरूरी है मेरी गैल्यां? हाँ, अब औकात पा जाइए, कोई ढंग की बात ना करिए तू। ढंग की बात क्यूकर करूं? तेरे में सै के? शकल तेरी ढंग की ना, रंग तेरा ढंग का ना, कपड़े तेरे ढंग के ना, ब्योंत तेरा ढंग का ना, अनपढ़ गवार किते की। कोई ना तमन्ना, मार ले बोल, टेम सै तेरा। रही बात शकल सूरत की, वा तो मेरे हाथ में कोना, पर औकात पे ना जावे। औकात बनानी आदमी का खुद का हाथ में होया करे। तू तो तेरे बाप की औकात पे कूद रही है, पर मेरी बात कान खोल के सुन ले, एक दिन मैं अपनी औकात तेरे ते बड्डी बना के दिखाऊंगी। ऊपर आले ने जबान दे दी तो कुछ भी बोलेगी के? तन्ने नू भी बेरा है तू कितनी बड्डी बात बोल रही है? अनपढ़ गवार, गोसे बेच के अमीर कोनी बने तू। अनपढ़ ना हूँ मैं, हरियाणा के शिक्षा मंत्री तै दो बार सम्मानित हूँ मैं, समझी? 10वीं और 12वीं में अपने जिले में टॉप आई थी। रहण दे ना, क्यों फेंकण लाग रही है? जै जिले में टॉप आती तो +2 तक ही पढ़ती तू। मेरे बाबू का ब्योंत ना था मन्नै आगे पढ़ाण का, इस करके आगे ना पढ़ पाई मैं। वो अपनी जिंदगी के आखिरी दिन गिण रहा था, वो बस मेरे हाथ पीले करना चाहवै था, जा करके मैं +2 तक पढ़ पाई। अर तमन्ना, तन्नै आज ठीक ना करया, तन्नै मेरे स्वाभिमान पे चोट मारी है। इब तन्नै मैं दिखाऊंगी कि मैं के कर सकूं। तू के घंटा करके दिखाओगी? सारी उम्र तन्नै चूल्हे के धुम्मा आगे ही काला होणा है, कुछ ना कर सके तू। पूनम, ए तमन्ना। आज तो दोनों एक बोल पर लिकड़ के आई, लागे भाग खुल गए मेरे। हाँ माँ, के कहवे थे? तू न्यू कर, एक बै घेर में जा अर म्हैस आगे न्यार फूस कर आ। आज तड़के कम न्यार गेरया था, तेरे बाबू ने और काट दिया होगा, जा गेर आ। एक मिनट माँ, इब्बे इसने कित्ते ना भेजे। क्यों, तन्नै किमे करवाणा है के बेटी इस पे? ना माँ, आज तो इसने बहुत कुछ कर दिया। इसा के कर दिया? सीधा काम तो या करे कोनी, किमे न किमे उल्टा ए करया है। माँ, आज या घणी फालतू बोलगी। न्यू बोली, मैं इतनी हुशियार थी पढ़ण में, न्यू करके दिखाऊंगी, न्यू कर दूंगी, फलाणा कर दूंगी। फिर इसमें के झूठ सै? पढ़ण में सदा हर क्लास में पहले नंबर पै आया करती मैं। रहण दे गप्पेबाज, जै और भी पढ़ लेती, फेर भी कित ना आईएएस बणना था तन्नै, रहणा तन्नै गोबर में ही था। कोई ना, जिस दिन भगवान ने चाह्या कि मैं आईएएस बणूं, उस दिन बण भी जाऊंगी। इब तेरी खातर राम धरती पे उतर के आवैगा के? जौण सा काम करण का है, वो तो करया नहीं जाता तेरे पे। जा, जाके घेर में न्यार गेर ले डांगरां नै। माँ, मारे क्यों है? घणे सवाल जवाब ना बूझे, ना एक आधा और खा लेगी। गई या तो। माँ, कल सुनार के चालां के? सुनार के? के काम है? माँ, मन्नै मेरी पजेब बनवाणी सै। इब चांदी थोड़ी सस्ती हुई है, तो इब बनवाणी ठीक रहवेंगी। ठीक सै बेटी, काल चाल पड़ूंगी। माँ, केले धरे हैं, आपके खातर शेक बना दूं? बना ल्या बेटी, इतणे वा शेड़ा नै ले आवैगी ना, इतणे दोनों सासू बहू पी ल्यांगे। ठीक सै माँ, बैठो आप, मैं ल्याई बना के। ठीक सै। हो तो हद रही है स्याणी, इस घर की सारी जिम्मेदारी हम ठा रे, फिर भी म्हारी कोई कदर कोन्या। अर माँ तो इसा ब्यौहार करे है, जणू हम इस घर में सां ए कोनी। इसे बात का तो दुख होवे स्याणा, सारे घर का काम मैं एकली करूँ, सारे खेत का काम आप एकले करो, अर फिर भी म्हारे गैल इसा सलूक होवे, जणू आपां गैर होवां। कोई ना, वो कह्या करे समझदार की मर होवे है, अपणे गैल वा ए बण रही है। बस इब रोए जागी के, चुप भी हो जा। मेरे बाप तक नै आड़े बैठे गाळी दिए जावे है ये, इतना सामान ल्याई दहेज में, पर मेरे ते बरतण खातर किमे ना देवे ये। अनपढ़ होण का ताना देवे, कदे मेरी शकल नै खराब बतावे, कदे रंग रूप नै। स्याणी, न्यू रोए ते काम कोनी बणे। हम जितना बर्दाश्त करेंगे, ये उतना सिर पर चढ़ते जावेंगे। अर माँ तो समझण आली सै कोनी। अर रही संदीप आली बहू की बात, वा समझण नै तैयार ए कोनी। उसकी एक एक बात मेरे दिल में जख्म करण लाग रही है। मेरे तै न्यू कहवे है, जै तू पढ़ भी लेती तो के आईएएस बन जाती, जै मेरे बाबू का ब्योंत होता तो ना बेरा मैं तो के बन जाती। तो इब कौन सा टेम निकल गया, इब बन ले। के कह्या? हाँ, ठीक सुण्या है तन्नै। इब फेर पढ़ूं के मैं? हाँ, तेरा जी करे सै अर तेरे अधूरे सपने पूरे कर सके है तो पढ़ ले, मैं तेरी गेल्या हूँ। जी तो मेरा भी बहुत करे है, पर इब के पढ़ाई की उम्र है मेरी? ओ पागल, इब तेरी उम्र कोन्या निकली है, चाहे तू आईएएस बन ले। किमे ना किमे तो बनना पड़ेगा। छो छो में मैंने उस तमन्ना तै कह तो दी, वा औकात पे बात मारे थी, पर अब अपनी औकात बदलने का टेम आ गया। स्याणी, मन्नै तो जिंदगी तेरी गेल्या काटनी है, और जो मेरे पे बनेगा ना, वो मैं करने तैयार हूँ। तेरे खातर कदे भी पाछे ना हटूँ। पर एक बात या भी है ना, आपके अलावा इस घर में और कौन है जो मन्नै पढ़न देगा? कोई ना, वो मेरा काम है, तू टेंशन ना लेवे। ठीक सै, आप बात करके देख लो, बाकी मन्नै लागता कोन्या कि कोई हाँ भरेगा। अपना काम है कोशिश करना, वो आपां करके देख ल्यां। हाँ। माँ, ए। आ गया बेटा? हाँ माँ, सर में दर्द हो रहा है। फिर भाई दवाई दुवाई ले ले। मैं दवाई तो पाछे लेऊंगा, पहली कोई सीन कहेगा, एक कप चाह का बनवा दे। पूनम है, पूनम है। तमन्ना कोन्या के माँ घरां? बेटा, वो मनदीप की बहू धोरै जा रही है। न्यू कर, संदीप खातर एक कप चाय बना दे। भाभी, बढ़िया सा बनाइए, मेरे सर में दर्द हो रहा है। माँ, दूध तो कोनी, चाय क्यां की बनाऊं मैं? क्यों भाभी, दूध कड़े गया? बेरा ना देवर, जब मैं घेर में गई तो एक लोटी में दूध धरया था, अर जब घेर मां तै वापस आई तो लोटा खाली था। हद है, घर में तीन तीन जणी रहो हो, फिर भी दूध कित गायब हो गया माँ? रे कित्ते गायब ना होया, और आ जाएगा दूध। तेरा बाबू जा रहा है दूध काढण, तू इतणे चा चढ़ा, इब आ जाए ताजा दूध। ठीक सै। आ गए आप? मैं तो आ गया, तू कड़े जा रही थी? मनदीप की बहू धोरै जा रही थी, वो मन्नै एक सूट सिमाणा था, वो दे के आई थी। ए तमन्ना, न्यू कर, संदीप नै एक सिर दर्द की गोली दे दे। के हो गया? सिर में दर्द हो रहा है के? हाँ, ये बात ते टेम हो गया, पूरे दिन ते तो ठीक था। अच्छा, न्यू करो, चालो भीतर कमरा में चालो, रेस्ट भी कर लियो और मैं गोली दे दूंगी। अरे मैं तो चाय की बाट में बैठा था, पर घर में दूध ही खत्म हो रहा है। बेटा तू जा, तेरी चाय बन के उड़े आ जाएगी बेड पर। भागवान, सहम ए बैठी सै। क्यों, मन्ने देख के त्योड़ी पड़गी के? अरे ना ना, रुक्का कोन्या मारणा पड़्या। अर जै तू सहमी ना होए तो मन्ने बोल मारणा पड़े? अच्छा। हाँ, और के? तू कोई मेरी दुश्मन थोड़ी है। कई बातां पे लोग लुगाई के विचार ना भी मिले तो कहा सुनी भी हो जाया करे। आज किमे घणा मिठास नहीं है तेरी बातां में। कड़वाहट कद होया करे। ठीक सै बूढ़े, घणे बातां के फुलके ना तारै। ल्या दूध की बाल्टी दे, संदीप खातर चा बनाणी है, दूध ना रह रहा। हाँ, ले, या बाल्टी तो देण आया था। पूनम आगे पढ़ना चाहवै है। जेठ जी, किसी बात करो हो, या पढ़ण की उम्र सै के इसकी? और के भाई, लोग के कहेंगे? थोड़ा इज्जत बेइज्जती की भी सोच लिया करो। अरे जनक बेटा, मैं तो तन्ने समझदार समझ्या करती, पर तू तो बहू के मोह में न्यूए भूल गया अक तू के करण लाग रहा है। अरे स्कूल कॉलेज में कापी किताब ठा के जाती अच्छी लागेगी? अर फेर न्यू सोच, घर का काम कुण करेगा? बेटा, सुन ली ना तन्ने इन सब की, कोई राजी नहीं है या बहू आगे पढ़े, अर मैं भी इन सब की गैल हूँ। अर बेटा, तेरी माँ ठीक कह है, जै या पढ़ण चाली जाएगी, अर तो इस घर का काम कुण करेगा, न्यू बता मन्ने। बाबू, या घर का काम भी कर लेगी अर अपनी पढ़ाई भी कर लेगी, इतना मन्ने इस पर विश्वास है। हाँ बाबू, मैं सारा काम संभाल लूंगी। और उस खातर मन्ने स्कूल कॉलेज में जाण की कोई जरूरत कोना, अकेडमी में जाणा सै, और वा बस अपणे गांव तै थोड़ी दूर सै। ओहो, या बुआ तो सब क्यां का भेद काढ रही है। देख ल्यो, के ड्रामे करण लाग रही है। जै इसी पढ़ण आली होती तो अपणे टाइम पे ही ना पढ़ लेती। रे जनक, मेरी बात सुन, इसकी फालतू बकवास सुणन की कती जरूरत नहीं है। कित्ते कुछ नहीं करना, जो करण लाग रही है ना, ठीक ढंग तै वो ए कर लेगी, वा ए बहुत बड़ी बात सै। या बुढ़िया कोन्या माने, काम में कोई कमी नहीं छोड़ती सै या बहू, अर तू इसके पाछे मत पड़्या कर। माँ ठीक कहवै है बाबू, ये फालतू की बात छोड़ो भाई, जिसने जितना पढ़ना था पढ़ लिया, इब अपने घर संभालो बस। ठीक सै, जै सारे डाटो हो तो। स्याणी, किते नहीं जाणा, अपने घर का काम कर, माँ बाबू की सेवा कर, इसते ऊपर कुछ ना है। मैं भी एक बार बैंक में जाके और खाद का बेरा पाड़ आऊं। माए, या सच में होशियार थी के? जै इस उम्र में आके पढ़ण लाग रही है, तो जरूर होशियार पावेगी। ये हमने के बेरा, हमने कौन सा इसके कागज पत्तर देख रखे हैं? ताई री। आ जा रे योगी। ताई, म्हारा घी तोल दिया? बेटा, मन्नै तो काल का ही तोल के धर राख्या है। अच्छा, ले ताई, ये 6000 रुपये हैं। 5 किलो घी के 1200 के हिसाब तै 6000 रुपये बणे थे। ठीक सै बेटा। पूनम, ए घी ल्याइए योगी का जो काल तोल्या था। ले देवर, संभाल अपना 5 किलो घी। ठीक सै ताई, पीसे गिण लिए। बेटा, तू के कम देगा, अर मैं तो भी अनपढ़ लुगाई हूँ, मन्नै के गिणने आवैं हैं। ठीक है ताई, मैं चालूं फिर। ठीक सै बेटा। जा कर ले अपना काम, के देखै खड़ी खड़ी? ठीक सै माँ, जाऊँ। तमन्ना, ए तमन्ना। हाँ माँ। ले देखिए, 6000 रुपये हैं के? देख ले माँ के काम, काम का टाइम पे मैं अर पीसां का टाइम पे वा बुलाई सै। हाँ माँ, पूरे सै। न्यू कर, तू राख ले, पजेब बनवाण की कह थी, उन म्ह रला लिए। ठीक सै माँ। जा मौज कर। गेरे गोबर? हाँ, गोबर तो गेर दिया मैंने सारा, पर मन्नै एक बात बताओ। हाँ, पूछ। इब मेरे अधूरे सपने पूरे कोनी होवे के? यार, मैं घर का खिलाफ क्यूकर जाऊँ? मतलब, अब मन्नै न्यूए अपना मन मारना पड़ेगा। यार, मैं इब भी तेरी पढ़ाई के पक्ष में हूँ, पर घर का खिलाफ तो ना जा सकूँ। स्याणा, मन्नै खुद पे बहुत विश्वास है। जब मन्नै एक मौका मिल जा, तो मैं बहुत कुछ कर सकूँ हूँ, बहुत कुछ बन सकूँ हूँ। मैं तेरी भावना नै समझूँ हूँ, पर घर का आगे मैं भी मजबूर हूँ। तमन्ना का एक एक बोल आज भी मेरे याद सै। वा थोड़ी सी पढ़ के ली, वा खुद नै खबीख्यान समझै है। मन्नै जे एक मौका मिल जा ना, मैं उसका सारा घमंड चकनाचूर कर सकूँ हूँ। देख स्याणी, न्यू रोए धोए तै कुछ ना होवै। न्यू समझ ले, एक चमकता तारा उम्मीद बन के आया था, अर वो टूट गया। वे तो मन्नै पहले ही कोना जीण दिया करते, अर इब ताने मार मार के मेरा जीणा मुश्किल कर देंगे। तू इन बातां नै छोड़, जाके जो काम रह रहा वो कर ले। ना माँ नै तू जाणै है, कोई काम में कमी रहगी तो फिर। के बात जनक, किमे परेशान सा दिखे है? अच्छा, तो या बात सै। मन्नै तो बेरा ही ना था भाभी का पढ़ण में इतना इंटरेस्ट सै। अरे, पढ़ना तो वा चाहवै थी, पर उसका बाबू बीमार था, ब्योंत था कोनी, जै मारी ना पढ़ पाई। अर ब्याह पाछै बाबू गुजर गया था। मतलब तू भी इस दुविधा में फंस रहा है, के करूं के नहीं? हाँ भाई, ढल्ली भाभी कान्ही देखूं तो एक जी न्यू करै सब के खिलाफ जाके जो वा करणा चाहवै है उसनै करण दूं। फिर एक नजर घर का कान्ही मारूं तो न्यू लागै है उनकी बात ठीक सै। इब तू ही बता भाई, मैं के करूं? स्याणा, कल थारी सैलरी आ ली, किमे रुपये दे दो मन्नै। के करेगी तू रुपयां का? तन्नै कड़े जरूरत पड़गी? वो माँ नै मेरी बाजेब बनवाई थी, तो सुनार के देणे सै। अच्छा, तेरे धोरै पहली थोड़ी टूम है। यो नया डिजाइन सै, मन्नै एक लुगाई पहरे देखी थी, मेरे पसंद आया तो मन्नै बनवा ली। ठीक सै, ले तेरे फोन में ट्रांसफर कर दूँ हूँ। ले, तेरे अकाउंट में भेज दिए हैं। धन्यवाद मेरे स्वामी। जनक आ लिया के खेत में तै? ना, इब तो ना आया है। आज तो वारे ला दी, कित रह गया इसा? बेरा ना कड़े रह गया। ले यो आ गया जनक। अरे बेटा जनक। हाँ बाबू। कड़े रह गया था तू? देखिए कितनी वार ला दी। मैं वो योगी गैल शहर चल्या गया था, वो गेहूं का बीज ले आया हूँ। यो काम भी करणा ए था, चलो। और तड़के बैंक में खात भी आ जाएगी, वा भी लेके आणी है काल। ठीक सै बाबू। स्याणी, स्याणी। हाँ जी। आँख बंद कर। क्यों? इसी चीज ले आया, देखते राजी हो जाएगी तू। तो फिर आँख बंद क्यों करवाओ सो? चीज तो जब दिखेगी ना, जब आँख खुली होगी। चाल तो भीतर चाल कमरे में, उरे ना दिखाऊं, उरे सब सै। इसा के लेके आए हो? अरे तू चल ले, चल। गेट बंद कर तावले। इसा के, किते डाका मार के लेके आए हो? अरे तू करा ले। ये देख। आईएएस की किताब। हाँ। मैं आपका किन शब्दां में धन्यवाद करूँ जी? इब तू मन लगा के पढ़ और अपनी आईएएस बनने की तैयारी कर। आईएएस बन के दिखा मन्ने। इससे बड़ा धन्यवाद और के होगा मेरे खातर? इब तो घरां रह के लुकमा तैयारी करनी पड़ेगी मन्ने। अकेडमी तो कोनी जाण देवे ये। तन्ने किसे का कुछ बेरा नहीं लागण देणा है। घरां रह के अपनी तैयारी कर, और बाकी योगी तै मेरी बात होगी है, वो टेम टेम पे तेरी मदद करता रहेगा। किताब और वो के बोल्या करे उसने? नोट्स। हाँ, वे दे जाएगा वो। और योगी ने आइडिया दिया है मेरे तै यो। देख लो स्याणा, अपने घर क्यां ने किसी ने भी साथ ना दिया अपणा, अर योगी पड़ोसी होके भी अपनी गैल खड़्या है। कोई बात ना स्याणी, तू इब न्यू करया कर, घर का काम करके और टेम काढ के अपने पढ़ाई कर लिया कर, और रात में भी फिर टेम काढ के अपने पढ़ लिए। हाँ जी, न्यू ही करूँगी। ठीक सै। ले, सारा घर का काम खत्म हो गया। इब आराम तै बैठ के पढ़ाई कर लूँ। आज तो सारा काम निपटा दिया दिखे ढंग, झाड़ू भी काढ दी, लत्ते भी धो के सुखा राखे हैं, बर्तन भी मांज राखे हैं, सब्जी भी बना राखी है। एकली के बस का तो कोनी हो सब। दिखे तमन्ना ने गेल लाग के करवाया होगा आज काम। माँ। हाँ? देखिए, यो सूट बढ़िया सै ने? हाँ, सूट तो बढ़िया है बेटी। माँ, मेरे पै सुथरा लागेगा, मंगवा ल्यूँ के? ए मैं के तन्ने आज तक किसी चीज ने नाटी, मंगवा ले। वाह माँ, तन्ने तो मौज कर दी। तू तो मेरी सगी माँ तै भी बढ़ के सै। आई, तू मन्ने एक बात बता, आज पूनम गेल लाग के तन्ने घर का काम करवाया है के? ना माँ जी, मन्ने तो अपने अपने कपड़े धोए थे, बाकी मन्ने कुछ ना करवाया। उसने अपने कपड़े भी खुद धोए थे। फिर आज कौन सा चूरण खा लिया उसने, जो इतना जल्दी काम निपटा दिया? माँ, कई बार वा बखत तै उठ ले है, हो सके है आज भी जल्दी उठ ली हो। हाँ, न्यू भी हो सके है। चल ठीक है। भाभी, राम राम। राम राम। घरां कोई कोन्या, किस तै काम सै? जनक कोन्या के? वो घरां राखण का माणस लागै सै तन्ने, खेत में सै। और मेरी भाभी पूनम? वा भी कोन्या। देवर, तू किस टाइम आया? बस भाभी, इब आया है। कोई काम था के? नोट्स लेकर आया था भाभी। आ जा तो फिर भीतर चल। ये के सुर सुर करण लाग रहे सैं आपस में? मन्ने तो मेरे आली बात सच होंदी दिखे सै। इस पूनम ने तो शर्म भी ना आ रही। गैर मर्द ने बेडरूम में क्यों लेके गई सै? आज आ लेण दे माँ ने, इसकी तो बढ़िया क्लास लगवाऊंगी। ले भाभी, ये नोट्स संभाल के धर ले। अड़ै बेडशीट के नीचे धर दूँ, अड़ै किसी का ध्यान ना जाओ। आए कोनी, कमरे में के करण लाग रहे हैं ये? ठीक है भाभी, मैं चालूँ फिर। ठीक सै देवर। कोई ना कोई बात तो जरूर सै जो ये छुपाण लाग रहे सै। माँ नै आण दे, फेर होगा असली तमाशा तो। माँ, ए माँ। हाँ बेटी। या पूनम अपना सबका काला मुंह करवा के छोड़ेगी। क्यों, इसा के कर दिया इसने? अच्छा, मेरे ईब समझ में आई, कुछ दिनां तै या घर का काम इतनी तावली क्यूकर निपटा ले है। माँ, मन्ने तो दोनुआं पे पहले ही शक था, अर इसते पहले भी यो योगी पूनम धोरे बहुत बार आया है, पर मन्ने के बेरा ये के गुल खिला रहे हैं। कड़ै सै रै वा नीच घटिया गंवार औरत? माँ, अपने कमरे में ही है। चाल, उसकी इब्बे खबर ल्यूंगी। देख ले माँ, या तो कुआड़ भी बंद कर रही सै। इसका मतलब या कुछ ना कुछ गड़बड़ में तो सै। कुआड़ खोले। पूनम! हाँ माँ। तू कुआड़ बंद करके के करे भीतर? कुछ ना माँ, मेरी थोड़ी तबीयत खराब थी, आराम करूँ थी मैं। अर योगी के लेण आया था? कुछ ना माँ, कोई काम था उसने। हमने भी बता दे, के काम था? हाँ, हाँ, बता के काम था? बोलती क्यों ना? बाण, के वो टलवान की तैयारी में है? कुछ ना माँ, मैं ऐसा काम क्यों करूंगी जिसका आपके बट्टा लागे? माँ, इसकी रिमांड ले ले, या योगी ने अपने कमरे में लेके क्यों बड़ी? माँ। तन्ने शर्म आवे है, शर्म आवे है के तन्ने, हैं? जमा ए तार के धर दी। नहीं बे। 2 मिनट घर ते बाहर के गई? बोल। हैं? बोल। जब घर की इज्जत पाछै आ गई ना, तो तन्ने छोड़ूं नहीं गी। देख ले जनक, तेरी मन्नो के काम। वो तो शुक्र है तमन्ना घरां थी, ना तो आज बेरा नी के कांड हो जाता। बेटी, तेरी माँ जो कुछ भी कहण लाग रही है, मन्ने बता दे, इसमें कितनी सच्चाई है? ना बाबू, इसमें कोई सच्चाई कोना। जिसा ये सोचे है ना, उसा कुछ भी कोनी। जै इसा कुछ भी ना था, तो बताया क्यों ना? चुप क्यों थी? इतनी ही साफ सै, तो इब बता दे, योगी ने कमरे में क्यों लेके गई थी? भाभी, तेरे तै या उम्मीद ना थी। यो काम करते टाइम तन्ने एक बार तो घर की इज्जत के बारे में सोचना चाहिए था। बस रे, बहुत बोल लिए हो। जब किसे बात का ना बेरा हो ना, तो नू अंदाजा नहीं लगाया करे। योगी, मन्ने बेरा क्यों आया था आड़े, थमने ना बेरा। अरे इसने किमे सोच समझ के ना बताई होगी, मैं बताऊंगा थमने। ना जी, ना। स्याणी, तेरी इज्जत का, इस घर की इज्जत का सवाल सै, आज मन्ने सच्चाई बतानी पड़ेगी। बेटा, जब बहू की कोई गलती नहीं है ना, तो या बात सारयां के स्यामी आणी चाहिए। बाबू, एक बात हमने थारे सारां ते छुपाई है। ले, इब एक और नया कांड। माँ, थोड़ी देर चुप रह ले, कांड कुंड कुछ ना है। बता फेर, के लको राखी तमने म्हारे तै? माँ बाबू, पूनम IAS बनने की तैयारी करण लाग रही है। थमने तो किसी ने म्हारा साथ दिया नहीं, तो हमने खुद फैसला लिया आगे बढ़ने का। अर योगी इसकी IAS बनने की तैयारी में मदद करे है। आज भी घरां वो नोट्स देण आया था। दीवे तले अंधेरा। घर में इतना सब होने लाग रहा है और हमने माड़ी सी भी खबर नहीं। चाला कर दिया भाई, IAS बनना कोई हलवा थोड़ी है। लोग कितनी पहली तैयारी करे हैं, कोचिंग लेवे हैं, अर भाभी तो इतनी पढ़ी ओढ़ी भी कोन्या, घरां बैठी बैठी IAS clear कर देगी के? तेरे दिमाग में खराबी है। ओ भाई, वो इसका काम है, तू खामखा क्यों टेंशन लेने लाग रहा है, जब मैं टेंशन ना ले रहा तो? बेटा, थोड़ा सोच समझ के जो भी करो, माड़ा ध्यान ते। बाबू, मेरी घर बैठी की भी तैयारी खूब बढ़िया चाल रही सै। मैं भी पागल कोन्या, यो सब काम मैंने योगी की सलाह ते करया है, और उसके हिसाब ते सब बढ़िया चलण लाग रहा है। इब न्यू है, भतेरा खेल लिया तमने यो खेल। आज तै अर इब तै यो ड्रामा बंद करो। ना माँ, यो बंद ना होवे, यो ड्रामा तो न्यू ही चलेगा। अच्छा, इब तू माँ के खिलाफ चालेगा के? वा माँ किसी माँ, जो अपने बालकां के खिलाफ हो। भतेरी कर ली थमने मेरी लुगाई गैल। अरे इब इस कानी किसे ने आँख ठा के देख ली ना, तो ला लियो अंदाजा इब। ठीक सै बेटा, जै तमने लागे है ना अक 1% भी चांस है, तो करो मेहनत। बाबू, कुछ ना मिलै, टेम की अर पैसा की बर्बादी है। बेटी, वा चीज ये आप देख लेंगे। बाबू, तू भी कड़े इनकी बहकाइयां में आ गया, ये मोटा नुकसान करवा के मानेंगे अपना। अरे ओ भाई, एक साल ती कमाण लग गया है तू, मन्ने 7 साल हो लिए कमाती आणे, घणा ज्ञान ना देवे। स्याणी, तू अपणा घर का काम करके जितना टेम मिले ना, अपणा कर तैयारी, और भगवान की मर्जी, देखी जागी जो होगा वो। ठीक सै जी। इब समझ में आई, या तड़के तड़क 9 बजे काम क्यूकर कर लिया करती। माँ, कदे या सच में तो आईएएस नहीं बन जाओगी पढ़ लिख के, फेर अपणी खैर नहीं। तेरे दिमाग में खराबी है के? उस तै ज्यादा तो तू पढ़ लिख रही सै। आईएएस बनना कोई बालकां का खेल ना है, न्यू क्यूकर बन जाओगी? बेरा ना, मन्ने उसकी बातां में सच्चाई लागै थी। हम तीन जणे हां, हम मिलके उसने रोक सकां हां। तम कोशिश करो अक वा घणी पढ़ण ना पावै, अर जिस दिन उसका पेपर हो, वा पेपर ना देण पावै। यो काम तो मैं करवा सकूं हूँ। तू के करवाओगा? मैं उसने किडनैप करवा सकूं हूँ। कई बदमाशां गैल लिंक है मेरे। हाँ, तू और मरवा दे, जै फंस गए तो कित्ते के भी ना रवांगे। घर की घर में किडनैप करवाणी है, हम पहले बंदे होवांगे। कोई ना, कुछ और दिमाग लावांगे, तुम चिंता ना करो। वाह रे घर के भेदियो, थारी सोच खातर मैं थारे ती के इनाम दे दूं? बाबू। हाँ, अर मन्ने थारी सारी बात सुन ली सै। हाँ तो सुन ली तो के करेगा? मैं थारी नासां में धूमा दे दूंगा। जै जनक के अर उस बहू के इतनी सी भी आँच आई सै ना, तो थारी खैर नहीं। भूल जाऊंगा मैं अक तम इस घर के सदस्य सो। ना बाबू, हम कुछ भी ना करां इसा। मैं सबकी ओड़ तै माफी मांगू हूँ। बस यही माफी है? इस घर का सारा काम तम करो और बहू नै पढ़ण दो और अपना सपना साकार करण दो। हाँ माँ, बाबू ठीक कहवै है। हाँ शाणा, मैं तो भूल ए गई थी अक जनक भी मेरा ए बेटा है अर पूनम मेरी बड्डी बहू। तमन्ना के धन नै देख के मैं इस्से की साइड लेती रही अर ना कदे इस पे काम की दाब दी। इब हम सब मिलकर रवांगे अर सारा काम आप्पे कर ल्यांगे। पूनम पे कोई काम की दाब ना द्यां। हाँ, जे न्यू रहोगे ना तो ठीक रहोगे। माँ, आज सब्जी के बनाणी सै? कुछ ना बनाणी। क्यों माँ? ए बेबे, सब्जी आज हमने बना दी। हैं? हाँ, सब्जी भी बना दी और रोटी भी तमन्ना बना देगी। तू बस अपनी आईएएस की तैयारी कर, आज के बाद पूरा परिवार तेरी गेल है। माँ, जब थम सारे मेरी गैल हो ना, तो अब मन्ने आईएएस बनने तै कोई ना रोक सकता। माँ, माँ, मेरा आईएएस क्लियर हो गया। अच्छा, हे भगवान, तन्ने बहू की मेहनत का फल दे दिया आज। हे पूनम, क्यूकर उछलती फिरे है? उछलूं भी ना के, तेरी बेबे आज आईएएस ऑफिसर बन गई। अच्छा है, बहुत बहुत बधाई तन्ने। भाभी, कॉन्ग्रेचुलेशन। Thank you Sandeep. अरे बालको, के रोला मचा रहे हो? रोला भी ना मचावें, बात तो इसी है। क्यों, तू फेर उन हरकतां पै आगी के? ना जाए रोए, अपनी बहू आईएएस बन गई। हे भगवान, मैं कद का बाट देखूं था इस शुभ दिन की। माँ, भाई जनक कित है? सब तै बड़ा क्रेडिट तो उस्से का बणै है, जो यो शुभ दिन आया अपनी जिंदगी में। ले बे आगे। बात का थमने बेरा ए होगा। थम कड़े थे, रिजल्ट का बेरा लग गया? हमने तो बेरा था आईएएस बण के छोड़ेगी। रिजल्ट आने तै पहले हम मिठाई लेने चले गए। बेटा जनक, योगी अर पूनम, तम सब मन्ने माफ कर दो, जो हमने थारी गेल बुरा बर्ताव करया अर योगी ने लेकर भुंडा लांछन लगाया। अर मन्ने भी माफ कर दो, मैं अपनी पढ़ाई अर पीसा का घमंड में न्यू ही भूल गई थी अक इंसान संस्कारां तै बड़ा होया करे, पीसा तै नहीं। ये पुरानी बातां छोड़ो और नई शुरुआत करो। भगवान ने सुथरा दिन दिखाया अपने तै। हाँ, भगवान का शुक्रिया अदा करो और सबका मुंह मीठा कराओ बेटी, हैं? लो मिठाई।